छत्तीसगढ़ी भाखा सुहाथे कि नहीं सुहाय? एक झन कौवा कुकुर कहात रहिस, जेन बात छत्तीसगढ़ी हा लो कास्ट के भाषा हे। तब मैं आप मन से पूछना चाहत हूं, राम भगवान के महतारी अउ हम सबके महतारी कौशल्या दाई के भाखा का लोअर कास्ट के हो सकत हे? संत गुरु घासीदास बाबा के भाखा ह लोअर कास्ट के भाखा हो सकत हे? शहीद वीर नारायण सिंह के भाखा लोअर कास्ट के भाखा हो सकत हे? त फेर हमन सिर्फ नई नई कहत रहिबोन कि ये जेन कौवा कुकुर मन आए हे, ओकर मन के राजनीति में बैरियर लगाए के काम करना है कि नहीं करना? अउ एक बात अउ, वो तो कहि दिस लोअर कास्ट के भाषा, एकर ले ये जेन कहे हे, तेकर ले बड़े जिम्मेदार मैं ये मंच के आगू में कहत हूं, ये पावन मंच में खड़े होके कहत हूं, आईबीसी न्यूज हे, वो डायरेक्ट टेलीकास्ट नहीं होवत रहिसे। अगर आईबीसी चाहतिस तो वो पार्ट ला काट सकत रहिस, लेकिन ये आईबीसी जे न्यूज हे, गढ़िया मन ला बताना चाहत हे कि तुमन जेन भाखा ला बोलथो, वो लोअर कास्ट के भाखा हे। तब मैं निवेदन करना चाहत हूं, का हमर घर के टीवी में आईबीसी चलना चाहिए का? चलना चाहिए का? जोर से चलना चाहिए का? अइसनहा चैनल चलइया ला एकर मन के औकात दिखाए के बेरा आगे।